ज्यादा कलाकार आए हुए हैं, तो मैं ज्यादा न बोलते हुए सीधे अपने गाने पे आती हूँ। एक बार प्रेम से बोलिए साचे दरबार की सियावर रामचंद्र की हनुमान की जय। और कहे के बाका होली मिलन समारोह रखल बा और ये हमारा गावे के मौका मिलल, बहुत बहुत धन्यवाद। कहे के बाका और की रस भरी मोजरा से चुवेला मदनवा से रे, की रस भरी मोजरा से चुवेला मदनवा से रे। अरे की होलिया के दर्द बढ़ावेला फगुनवा नहसे आई एकदम झूम के मस्ती में गावे के बा, कहे के बा का जोगीरा होके के चाहिए कि सारा रा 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 होई सकी सारा रा रा भाई बा पकड़ाई बा कि बरफ को भील के पानी भइल हो पानी भइल भाई बा पकड़ाई बा कि बरफ को भील के पानी भइल अल्लाह भाई मारे मेरे छाती भइल बोला होई ना होई सकी सारा रा भाई बा पकड़ाई बा भाई बा पकड़ाई बा कि नहरे नहरे जात रहनी मिलो ले गो लोटा भाई मिलो ले गो लोटा भाई बा पकड़ाई बा कि नहरे नहरे जात रहनी मिलो ले गो लोटा उलो ना भौजी के नहीं बोल जोड़ा बेटा बोलो और कहे के बका रस भरी मोजर से चुवेला मदाना महानो से नो से रे। रस भरी मोजर से चुवेला मदाना महानो से नो देहिया के दर्द बढ़ावेला मदाना से नो से। रस भरी मोजर से चुवेला मदाना महानो से नो से रे। और गुरुजी कमल बास्कोर जी की तरफ से बहुत बहुत प्यारा आशीर्वाद आइल बात आपके चरण स्पर्श बा हमार ले ला भीष्म पितामह का आशीर्वाद हो पंचाली लेखावर हो जाइबू चुएला मदाना महानो से देहिया के दर्द बढ़ावेला फगुनवा से भैया कहे के बका एही में चलत रहे एहे ले आवा चलावा हो फगुआ खेलावा जानी खुला सुनो दीदिया के दुल्हा सुनो दीदिया के देहिया के दर्द बढ़ावेला फगुनवा नसे नसे रे। वाह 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 बचिया
अब तक जितना गीत गवैली ओमे तारी प्रथम गीत सुंदर लागल बिया। वाह प्रथम गीत हमरा सुंदर लागल। ए परिणाम जे देले बा मुंह देखन लिखे देले। कला पर प्रसन्न होके श्री पंडित आचार्य रामाशंकर चौबे जी, समाज सेवी विकास पुरुष डुबरी के सिंह जी 1000 रुपया पुरस्कार लेके आए। पंकज आदर्श जी जो गीत भोजपुरी के लेखक बने। अभी अभी पवन कुमार जी हमारे भतीजा बालू सैकड़ों रुपया पुरस्कार दिले। उदय कुंवर पवन कुंवर जी वाह तोरा गीत बहुत ही प्रसन्न बनी। और एकरे के जमौला रहा देहिया के दर्द बढ़ावेला जब देहिया के दर्द बढ़ावता फगुनवा कहे के बाका रतिया के खटिया कोले नी करब कैसे बाची होलिया में जकले रतिया भर खटिया कोले नी करब कैसे बाची होलिया में जतीरा क्या बात है अरे की रतीरा के बिरहिन जवानिया जोगिनिया रोजे रस रे रतीरा के बिरहिन जवानिया रोजे अभी दरोगा जी श्री भुवनेश्वर कुंवर जी जेकर बेटा गुंजन जी कई बार 1000 2000 रुपया लुटा के गईनी है। चलिए चाचा भुवनेश्वर कुंवर जी की तरफ से सब कलाकार के लाखों लाखों हजारों पुरस्कार भगवान की कृपा पूरा परिवार के ऊपर बने रहो। शुक्रिया दरोगा जी के बैठाओ लो जवाब कहीं जगह देखत होने जाओ ना बैठाओ। अब भाई रंजीत सिंह तैयार रहेंगे। बाबा अबे जा ना ही जाओ बैठा। आई उदय कुंवर जी अरुण कुंवर फलहारी जी बहुत बहुत रुपया देनी। अब गीत में तनी मन एक अंतरा रह गया। रंजीत नेता जी दानापुर से रुपया पैसा भेजोनी एक अंतरा और बनू मारो करो मार बाबू मार जल्दी। जी जी बहुत आईपीएल चालू बा जल्दी मार। और कहे के बाका मुह मारो योई सन सवांग के नु हो मरद दया भगवान का मुह मारो योई सन सवांग के नु हो मरद दया भगवान भगवानो काम के हो नहीं भगवानो काम के भगवानो काम के हो नहीं भगवानो मारो योई सन सवांग के धन्यवाद बिटिया नरमुंडा स्वामी। इनके लिए कुछ दुआएं आप दें। वाह कहना है की खुशहाली धान और गेहूं की बाली से, किसानों की खुशहाली धान और गेहूं की बाली से, हम सब कलाकारों की खुशहाली आप सबके जोरदार ताली से। बहुत सुंदर बचिया बहुत सुंदर। अपन नंबर दे के जे हमने के